पाँचह्रे बलय् हालीगु घातु म्येया लसय् चिनातःगु न्ह्यःखा हाल म्येया म्युजिक भिडियो पिदंगु दु। 60 दति न्ह्यः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं रचना यानादीगु थुगु म्येया म्युजिक भिडियो वंगु बुधबाः 1 छगू ज्याझ्वः यानाः पिदब्वज्या जूगु खः। 60 दँ न्ह्यः च्वयातःगु थुगु म्ये नांजाःम्ह कलाकार नगिना जोशी व अकलमान महर्जनं हालादीगु खःसा म्युजिक भिडियोस नं वय्कःपिं निम्हय्सियां मुख्य पात्र कथं म्हितादीगु दु। जिगु थ्व न्हापांया म्युजिक भिडियो थःपिन्सं हे पिकाःगुलिं जिं छु यायेमाः, गथे यायेमाः, जिं छुं हे याये मसः ला। याये मसःगुलिं यानाः थ्व झी डाइरेक्टर भाजु रामकृष्ण खड्गीयाके जिं सल्लाह कयाः वय्कलं बांलाःगु जितः सल्लाह बियादिल। थथे याना खँ ल्हा, अथे याना खँ ल्हा धकाः जिं खँ ल्हाये मसःगुलिं दक्व वय्कलं हे जितः स्यनादिल। थौं थ्व हे म्ये लगभग 48 वर्ष लिपा जिं हे हालाः, जिं हे अभिनय यानाः प्रस्तुत याये खंगु जिगु लागि तसकं तःधंगु सौभाग्य धाःसां ज्यू। अथे थुगु म्येया बाजं क्वसा जीवित जल्मी क्वयादीगु खःसा म्युजिक भिडियोया निर्देशन रामकृष्ण खड्गीं यानादीगु खः। म्ये बरु पाँचह्रे बलय् हायेके माःसा भिडियो चाहिँ तयार यायेमाल धकाः चाहिँ, अले म्ये न्यना, म्ये ठ्याक्क स्वइबलय् चाहिँ म्ये च्वइदीम्ह हानं झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, जितः एकदम माया नं यानादी वय्कलं। अले वय्कः म्ये याःबलय् हानं भति ग्याये नं माल, छाय्धाःसा अय् बांलाक च्वयेत सर्जकपिनि म्ये उखें थुखें याये भति नं खँ मन्त। अले ग्यात ग्यात। अले थ्व यायेबलय् भतिचा बिचाः याना, अले व च्याक झिन्हु नं यायेमाः, अले जिं थ्व म्ये छगू चाहिँ म्ये न्यना। छगू बाखं थें दय्काः न्यना जिं धया। जिं थ्व म्ये पाँचह्रे म्ये जूसां थौंकन्हय् माहौल थथे थथे दु, आः गन याये थ्व 50, थ्व खँग्वः स्वयेबलय् चाहिँ अखुन्हु जिं दुर्गालाल दाइयात नापलाःबलय् चाहिँ वय्कलं धाइदिल, थ्व 50-60 वर्ष न्ह्यःया पति परिकल्पना जिमिसं नं अथे हे सोचे याना चाहिँ, अले थ्व थाय् लागि जिमि गामय् गामय् चाःहिला जिं छगू फिल्म न्हापा पटाचारा सुटिङ याना वये गामय् वना। व थाय् जिमिसं ल्ययाः च्वंपिन्के ग्वाहालि याः वनागु खः। म्युजिक भिडियोया पिदब्वज्या ज्याझ्वलय् म्येया रचनाकार जनकवि श्रेष्ठं थःम्हं थुगु म्ये च्वयादीगु ई व उगु इलय् थःगु जीवन स्तर तक लुमंकादीगु खः। अबलय्‌यागु छत्वाःचा खँ थन थ्व म्येसेंलि लुमंसे वःगु। संसारय् दकलय् भाग्यमानीम्ह जि हे खः ला थें च्वं। गबलय् जिगु छेँया भुतुलि न्हिं निकः भुतुलि मिच्याः थाकु। जिके म्हय् दुसा सुरुवाः पर्का ताःगु जुयाच्वनी। तुति लाकां मरु। अज्याःगु इलय् नं छिकपिं पत्याः जुयादिसँ। जिं थःत गरिब धकाः गबलें थुइके म्वाः। अन हे च्वनाः पाँचह्रे झायाः जिं थ्व म्ये च्वनाच्वनाबलय् थ्व पक्का हे जितः जूगु। उखेर लुखापाखे झ्वातां छम्ह मिसा दनाच्वन। ए, व ला जिमि पकनाजलय् च्वंम्ह मल्लु जुयाच्वन। जि मिसा च्वं, मिखां ख्वबि वइच्वन धयां न्यनाच्वंम्ह व पिने च्वनाः नं ख्वइच्वंम्ह न्यं खन बा। नवं जितः, ए, बाबु धकाः धाये फत ला, भिन्चा धाये फत, न जिं वइत मल्लु धाये फु। थज्याःगु भाव विभोर जुइक जिपिं हानं नं अन च्वनाः ख्वइच्वना। थ्व म्ये चिनाबलय्। अथे ज्याझ्वलय् नेवाः न्ह्यलुवा पवित्र बज्राचार्यं नेपाल भाषाया मनोरञ्जन ख्यलय् गुणस्तर थकाये माःगुलिइ बः बियादिल। थौंकन्हय् म्युजिक भिडियो दय्केगु, म्ये हालेगु वा चाहिँ हला, संगीत दय्केगु थेथें ज्या चाहिँ यक्व झी नेवाःत न्हिच्यू वला लसताया खँ खः। तर भचा म्युजिक भिडियोत दय्काः टेलिभिजनय् उखें थुखें प्रसारण यायेगु थ्यंकयागु अवस्थाय् वनेगु खःसा उगु छगू स्तरीयता दयेमाः थें जितः ताः। थौं झीसं स्वइगु थ्व म्युजिक भिडियो उलि स्तरीय जू। अज्याःगु कथंया छगू स्तरीयता मेन्टेन याये फइगु कथंया परिस्थिति जूसा कन्हय् नेवाः म्ये न्यनेबलय् झीत नं गर्व जुइ फइ। ज्याझ्वलय् पाहां कथं झायादीपिं वरिष्ठ संगीतकार न्हू बज्राचार्य, नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1141 दँया नायः निरञ्जन रत्न शाक्य लगायतया ब्वति दुगु खः। जिमि नाप नाप च्वनाः वय्कःपिनिगु ल्यूल्यू सने सय्कम्ह, थुइकम्ह, थुइकम्ह धाःसां छुं का। उकिं थ्व 842 न्हूदँ क्यंगुया लसताय् छिकपिं सकसित भिंतुना देछानाच्वना। दुर्गा दाइसं झी दुगुलिं झी दक्वं सिजनल म्येत वय्‌कलं चाहिँ एकदमै हाले बहः जुइक झी यङपिं मनूतय्‌सं नं हाले मिले जुइक स्वयादिल। मखु ला, उकिया कारणं दुर्गा दाइयात नं एकदमै झीसं दक्वस्यां झीसं एकदम धन्यवाद धायेमाः। थ्व म्ये चाहिँ नि एक स्वया, एक स्वयाबलय् स्याड खः खला, थ्व स्वयादीबलय्, भचा मेगु टाइम रिलिज यायेमाःगु खः ला धयाच्वंगु खः। तर अय्‌नं चाहिँ नि, थ्व म्ये चाहिँ नि मुडय् थ्यंगु खः। थुइत छिकपिं दक्वस्यां मनय् तयादिल, जिं नं तया। ज्याझ्वलय् वय्‌कःपिन्सं म्ये निर्माण पुचःयात म्येया सफलता लिसे भिंतुना तकं देछानादीगु खः। अथे ज्याझ्वलय् म्ये निर्माण पुचःया प्राविधिकत लिसें मुख्य कलाकार व सहकलाकारतय्‌त खादा न्ह्यय्‌का हंगु खः। आराम कयाः जिं नाप।